भाई हल्की बेड़ी, गूगा की बेड़ी, कोई सा भी आ जाइए, चंडीगढ़ में भी छुट्टी दे दी जाओ, चंडीगढ़ के आ रहे हैं ना। भाई छुट्टी तो मैं उड़ै दूंगा जित बुझा आवेगी, ठीक है ना? सही बात। अब जिसके बुझा ही नहीं देवोगे तो छुट्टी क्यूकर देगा? देख, मैं फिर कहूँ, सोच में प्रेत है, प्रेत इसा आंधी है, साहसी का है, अच्छे अच्छे रोग नै तार देगा। जो न्यू कहना मैं खुम्बी खा आऊं और दोबारा नहीं आया होगा। आज ताई शान में दे है भगत। सभी को जय बाबा की। सभी बिजेंद्र गुरु जी के इस चैनल को लाइक और सब्सक्राइब कीजिए ताकि आप गुरु जी की वीडियो और देख सकें। धन्यवाद। राम राम। राम राम, राम राम। राम राम। बाबा चंडीगढ़ तै आ रहे हैं दुखिया, चंडीगढ़ से। हम मुरथल में आ रहे हैं। हैं? दुखी तन्नै न्यू कहिए, दुखिया चंडीगढ़ तै आ रहे, कोई चौकी चाकी ला रही? ना चौकी है, वो पाकिस्तान में आ रहे हैं मुरथल। तन्नै तो न्यू कह दी, एकदम दुखी आ रहे हैं। बाबा, आपने पूछी कौन है ये? मैंने तो कुछ भी ना पूछा। चलो बाबा, मैंने ये राम राम कर, मैंने अच्छा, जाओ बाबा, जाओ। ये बूझूंगा, कित आ रहे हो, कित खाड़ा बजाया, बाबा, कौन कौन आया है? मुरथल में आ रहे हैं। आ रहे बाबा। वो है। और दुखिया भी मुरथल में आए हुए हैं चंडीगढ़ से। चंडीगढ़ तै आ रहे हैं मुरथल में। हाँ, मुरथल में। खाड़ा करवाया है ना मुरथल में। हाँ, हाँ। इनके जगह जुगा नहीं थी भाई। नहीं बाबा, ये किराए पर रह रहे हैं। किराए पर। चलो। देखो, मेरी बात सुनो, पहले ही बात। हाँ। गाम में तो घर छोड़ दे हैं भूतां के चक्कर में। गाम में तो घर छोड़ दिया भूतां के चक्कर में, और जगह जगह हांडै, फिर भी भूत गेले रहे हैं। कितने कमरे बदल लो, कितने किराया दे दो, कितने ओबरी बदल लो, कितने कमरे बदल लो, भूत तो फिर इनके गेल। चलो भाई, कम किराए पर रहते हो ना, टाल मारती होगी कि भाई आड़ै डेरू नहीं बजेंगे। क्या है बात? हाँ, जिसकी लागी लगन में उसमें मगन। हाँ, भाई, माड़ा आए, मुरथल में भगत ने बुलाए थे। आज बात कर ली। हैं? फिर हमने बात कर ली कि हमने थोड़ा पास हाँ, भगत मैं लोगों भगत ने बुलाए थे। ना, ना, हमने बुलाया। इनने भगत बुलाया बाबा मुरथल। ना, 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 ना। भगत तै बात होई होगी तो भगत ने न्यू कही होगी, भाई मुरथल में करवा। हाँ। हाँ। है ना? हाँ, या। या है नहीं क्यों? या। मुरथल तो देखो धामां का धाम है, सबर सिंह बावरी भी है, केसरमल बावरी भी है, यो पीरां का न्यू सोच ले स्थान है। हाँ। है ना? अरे तो अच्छे अच्छे लोग भी कट जाए भाई, दुखिया आवा दूर दूर तक, ठीक है, कोई सी बात ना। अच्छा भाई, भगत तो फिर क्यूकर सेट पेट हुई? बाबा वीडियो भेजी थी किसी ने। हैं? वो फोन में देखी थी वीडियो। अच्छा। और उस पर फिर बातचीत हुई फोन पर। भगत की वीडियो देख ली तुमने फोन में? हाँ। कुछ ऊं तो ना बताई होगी भगत ने, भाई म्हारा नाम गाम कुछ ना, तो ना, ना, पूछी होगी? कोई बात ना हुई। कोई बात ना हुई। चलो, ये बताओ मेरे को नाम और गांव। नाम है जी कुलदीप, पापा का नाम है रामअवतार। अब बाप ते ही चालूंगा मैं, अब दादा ते चालूंगा। कुलदीप नाम है बाप का, है ना? बाप का नाम है राम अवतार, दादा का के नाम है? बोम सिंह। बोम सिंह। फिर कुलदीप किसका नाम है? मेरा नाम है। वाह। कुलदीप है, और बाप का नाम के लिया? राम। राम अवतार। हाँ। और दादा का के लिया? बोम सिंह। बोम सिंह। गाम? गाम दिगोवा। हैं? गाम दिगोवा। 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 एक यूपी में भी है भाई थारा गाम। दिगोवा गाम एक यूपी का नहीं भी है। ना, दिगोवा चरखी दादरी तो उधर। हाँ, उधर चरखी दादरी भी यूपी में। यूपी भी चरखी दादरी में भी है यूपी। सारे हरियाणा में पाओगे, वो एक गाम यूपी में पाओगे। जगाधरी है। हाँ, कोई सी बात नहीं। अच्छा भाई, कोई थान थून था के? ये पुरानी आ रही बात है। हाँ, था, गाम में था, था। बोलन दे भाई, बोलन दे। कोई ना, बोल लो। भाई, लोग क्या करे, एक के समझदार आ रहा, वो एक काणा हो गया, के फायदा है? तमने भी सुन रही है, मन्ने भी सुन रही है, मैं तो तुम हाथ बढ़ा के तो नहीं कह रही। हाँ, थान था भाई। हाँ, गाम में था। गाम में थान था। देखो, फेर कहूँ मैं थान मेरे दादरा आ गया, बुझा माया थान तो होते सराते आए, थान तो सबके गाम में हो। फिर यो छोरा क्यूकर मर गया भाई? यो छोरा क्यूकर मर? शुरू तो चल रहा हूँ मैं, देख। भगत तक कुछ इसी बात नहीं बताई होगी चंडीगढ़ तारे। ना, कोई बात नहीं हुई। कोई बात नहीं हुई, कोई ना माला में पूजा हुई। ना, ना, कुछ सीधा खड़ा हो। स्वयं मने आए और खाड़ा बच गया और मेरे धोरे यो छोरे आया। यो क्यूकर मरा था भाई, बीड़ी बाड़ी पीने की कोई जरूरत ना, ये नहीं मिले। बाद में पी लियो। बताओ भाई, थारा था के म्हारा था के पंचायत का था, वो छोरा किसका था? कहीं नहीं, मैंने कही अभी तो मैं बता दूंगा, सारी कुछ जाके मैं तो। हाँ, ना का जवाब दो। मर रहा। इब नू पूछूंगा, यो थारा था, म्हारा था, नू बताओ। फिर मैं बता दूंगा उस छोरे का। मेरे पूजा चढ़ गई कि भाई यो छोरा आया। छोरे तो घणे मर लिए यार, मरते आए। भाई किसी के एक्सीडेंट में भी जा, किसी के पैघाल में भी जा, किसी के अंधरुकी में भी चली जा, कोई डॉक्टरी में भी चला जा। घर परिवार में यो हाड़ता लागता छोरा था, सुन ले बेटा। इसने मरे और कम तै कम भी 30 साल। यो पुराना तेरे बाप के याद हो तो बताइए, मैं थारी रह में रह नहीं हूंगा ना, थारी पूजा कहीं और बताऊंगा। 30 साल हो गए। हैं? हाँ, हाँ। हो गए 30 साल, वो है पूजा ले आऊंगा भाई। हाँ, हाँ। यो तुमने नहीं बेरा, यो थान पे मरा। भगत था भाई यो छोरा, भगत था। ना बाबा, भगत तो नहीं था। हाँ, आगे नहीं भाई बात, ये मैं थारे मेरे क्यूकर, तुमने नहीं देखा ना भाळा, तुम एक मुंह कान गए होंगे, तुमने नहीं बेरा उसका क्यूकर के मरा, के नहीं मरा, तुमने सुनी और कह रहे हो, तुमने सुन के भगत नहीं था। भगत नहीं, मैं बताऊंगा भगत था। सुनो, के लागा करता था? हैं? भाई का। मैं तेरे भाई की बात है ना, ये तो, यो तो भाई की बात नहीं आई। तमने न्यू कही घर परिवार में था, हैं? तमने भाई की कही घर परिवार में था, मैं खोल के बताया वो बात। इतना उलझ उलझ पुलझ हो रहा सौदा, फिर मैं खोल दूंगा, गांठ खोल दूंगा, नून की नून कर दूंगा, नून की नून कर दूंगा, तो रस्सा सीधा हो जाएगा। हो जाएगा ना सीधा? यो छोरा था भगत, 30 साल पहले एक और भगत था, पेशा पेशी में मरा था। यो तेरा भाई नहीं था, यो दूसरा छोरा था। यो तो कुछ जाना ही ना करता तेरा भाई, यो तो जाना ही नहीं करता। यो जो छोरा आ रहा है मेरी बूझा में, यो था भगत भैया। और कोई परिवार में तो भाई ने नहीं बेरा, उस छोरे का नहीं बेरा, नहीं बेरा। तमने गाम में 30 साल हो गए। तम तो उड़ा मुंह कान भी ना गए थे। तम तो उसकी कह रहे हो, सुनो, जिसकी तो तेरा भाई था, मुंह कान भी गया था, तेरा घर में का हो गया वो तो। घर में का हो गया ना? 30 साल तो मैं आया हुआ है, चंडीगढ़ आया ना। हाँ, आगे ना। तो मेरी बात सुन ले, यो पहले की बात है, 30-35 साल हो गए, यो छोरा, यो जीवित है, 30-35 साल हो गए, बालक के रूप में दिखना। हाँ, दिखता बाबा। आई भाई पूजा? हाँ, आई बाबा। मैं दूध का दूध और पानी का पानी कर दूंगा, ठीक है? फिर यो कई बारी कुछ मांगे भी कि भाई मने तेरे रूप में, फलाने के रूप में आवाज आ भाई छोरे की। हाँ, बाबा। देख, बीरबानी तुम लोग करते मत बोलो, ये तो बता रहे। इस भाई ने नहीं बेरा, उसने बेरा तो हाँ भर रही है ना? हाँ। बहुत बढ़िया, नहीं दिखेगा। सुनो, तन्ने नहीं दिखता तो झूठी हाँ मत ना भरी। ना बाबा। झूठी हाँ मत ना भरी। फेर यो छोरा दूसरी विधि विधान में चला गया, तेरा है छोरा। एक महीने में दो तो बार होगी भाई। बुझिए भाई, वो भी चला। ठीक है भाई, एक बात है भाई। जो दूसरा भाई है, वो कितने हो रहा? करवा। दूसरी लाइन में। दूसरी लाइन। दूसरी लाइन में कौन सी बहन हूँ, तो बताओ, मैंने तो बता दी। कौन सी लाइन है दूसरी? कन्या शक्ति का। आ गई भाई, मन्ने विधि विधान बता दी। हाँ। भाई, वो दूसरी संगत में चल पड़ा, एक महीने में दो तलवार बन गई। कन्या शक्ति ने, ये देखो, फिर ये भगत भी, काल परसों भी बात हो रही थी, भगत का मन बहुत दुखी था। नहीं कहूंगा भाई मैं किसी के बारे में नहीं। क्यों नहीं कहूंगा? फिर बात का बतंगड़ बन जाना। सही बात है। वो भी देवता है, वो भी देवी लई तमने। गलत नहीं कही भाई, तो बता दी, मैं तो बता सही है, सही है। ना तो वो मेरे मुंह तो कुछ और भी निकले थी, और क्यों निकले थी भाई, बात इसी कर रखी है घर में। कन्या शक्ति देवी बना दी भाई, मन्ने देख। कन्या शक्ति ने इसे बेलवे वीरान कर दी है। थारे बाप के तो एक औलाद हो, सुन, मेरी या बीरबानी की परछाई दिख ना। कुछ भी बीरबानी तो लिखा है। लिखा है। हाँ, हाँ, लिखा है, लिखा है। पूछो ने कितने दिन हो गए भाई? या कन्या शक्ति थी? 3 साल हो गए। 3 साल हो गए बाबा। नहीं, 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 सुनो मेरी बात, इसने 3-4 साल, तमने तेरा आगा ये 3 साल, मेरा आगा ये ऊपर है 3 साल। सुनो भाई, एक बुझा में दोनों इसी आ रही है। तसला था, गामा में तसले होया। हाँ, बड़े तसले। हाँ, बड़े तसले लग रहे। तसले में कपड़े कौन सी धो रही थी बीरबानी? उसकी बहू की भी माँ थी, खुद वा थी, बेटी थी, कौन सी थी तसले? तसला में तो बाबा मेरी सासू धोया करती। धोया करती। गलत नहीं आई बुझा। सही हो। धोया करती। सुनो, मर गई ना तेरी सासू? हाँ जी। मर गई ना? हाँ जी। तसले में कति सैम एक या मरघट की कालका आई। अच्छा। और मरघट की कालका आई तसले में, और रात के 12 बजे वा कालका नहीं कटी है, भगता ने अपनी मुट्ठी में ले ली, बोतला में फिट कर दी और उतारे भी दे दिए, पर वा कालका फिट नहीं हुई। तसले में बैठी बैठी सिर बांधा करती, सिर बांध लिया करती। क्या नाम था तेरी सासू? मिश्रो। हैं? मिश्रो, मिश्रो। मिश्रो, मिश्रो, मिश्रो। सिर बांधा करती देखी हो रही हो? हाँ, बांधा करती। उसका सर का दर्द नहीं जा लिया, मरण न मर गई। हाँ। और हाथ पैरा का दर्द नहीं गया, हाँ। और उसकी छाती का दर्द नहीं गया, वो तो बेचारी कूदती कूदती मर गई। हाँ बाबा। कूदती कूदती मर गई। इसी को जलाएगा तो कोई मन्ने बता दिए भाई। नहीं जाएगा। भगता धोरे भी चले गए, कन्या शक्ति भी चले गई, और भाई और भी कोई नया देवता धोक लिया। या भी बताऊंगा, करो बात भाई बात। है पेट। कदर साहब, चांदनी चौक टिकड़े गिरा मरा। राम राम, राम राम। फिर बोलो राम राम। हाँ, बिल्कुल, पूछा भाई, दो बात बताई। हाँ, वो दो बातें बताई और समझ में आई भाई। ठीक है। ठीक है भाई। भाई, इस राम अवतार के ब्याह कितने दिन हो गए? कितने दिन हो गए आपके? 30 साल, 30-35 के करीब। 30-35 की बुझा दी मैंने पहले शुरुआत में। हाँ। शुरुआत में 30-35 की बुझा दी है मैंने। ना तो इसके ब्याह की बुझी, ये बुझी है मैंने, इसके ब्याह ने कितने दिन हो गए? हाँ। जिब ते ब्याह होया, जिब ते परेशान। देखो, भगवान ने बालक भी हो गए। और ये भूता जूनी पीछे क्यों ना छोड़ रही भाई? गलत तो नहीं कही है, ये बेटी तो पूछो। के बताऊं बाबा? मन्ने न्यू हाँ का ना का जवाब दो। हाँ, ना का तो के है, कोई कुकरे बता दे है, कोई कुकरे बता दे है। भाई, मन्ने जो बताई कोई बाबा ने बताई, वो बात ठीक है ना? ये तो ठीक है। नहीं। जिब ते राम अवतार का ब्याह होया, जिब ते भूता जूनी चल रही है, पीछे नहीं छोड़ रहा है। आज यो तमने भगत मिल गया, मिला ना? हाँ। तमने फोन में देख लिया, भगत मिल गया कि भाई वो शुद्ध बुद्धि अच्छी बूझा बता रहा है, भगत नहीं बताता भाई कुछ भी। सुन ले, मन्ने जिसा दिखाया उसा फेंक दूं। मन्ने भी तम चंडीगढ़ तै आए ना, थारे गांव में गया मैं, और उड़े ते बूझा ढूंढ के लाया हूं मैं। भगत कुछ नहीं कहता भाई, भगत के बस में तो मैं हूं। मन्ने की कहने बुला ले भाई, जंगल में बुलाओगा तो जी भी आ जाऊं। सही बात है। मुरथल में बुलाया, मुरथल में आ जाऊं। ठीक है ना? भगत के बस में हूं मैं। भगत मन्ने रसमुन्ना देवे, खीर दे, पूरी दे, कुछ भी करे, चाहे पानी का गिलास क्यों ना चढ़ाता हो, ठीक है? पर आदमी के बस में कुछ नहीं है, थारे जैसा के भगत के बस में भगवान भी बताया। कौन सा है? तरुण, तरुण बाबा। चलो, अच्छा भाई, मेरी बात सुन लो। एक प्रेत धोखा भाई नया, फिर भी भाई मेरी बात सुन ले कृष्ण। हाँ। फिर भी यो भगत की बात आ रही है, यो किसे भगत ने धुकवाया? धोखा भाई को पुलिस। हाँ, धोक रखे हैं। गलत नहीं है, फिर मैं न्यू कुमार पर भगता की आ रही, मैं ये पूछा था भाई, इबे साडा नू ना पूछू के कौन सा भगत था, जाओ। ठीक है। ठीक है भाई। ना पूछू कौन सा भगत था, पर तुम अपने आप तो बताते हो तो मन्ने बता दे, नहीं तो भगत ने तो नाश कर दिया। क्यूकर कर दिया? उल्टे खूंटे गाड़ दिए। मर गया वो भी। मर गया वो भी। भाई, गलत तो नहीं आई पूछा। अच्छा है बात। हैं? देखो, बात उसकी आवेगी जो मन्ने आड़े दिख्या, इब यो छोरा गनोर तै आया, मैंने उसका नाम ले दिया, उन्हें कही मैं गनोर तै आया, है ना? इब यो भगत दिख्या मन्ने, तो भाई थारी पूजा बता दी मन्ने। पूजा फिर कहूँ, भगत के बाद एक आधा ही भगत बतावा, पूजा नहीं तो नहीं बतावा। यो कुछ पर मैं खोल खोल के बताऊं, कुछ भी पितर हूं मैं, खोल खोल के मैं बात बताऊं ना, दही टूक पकड़ा दूं, वो कोई किसी के बस का नहीं है। भगत छोटी सी थारी कह के ना, थारी ये सुन के ना रे, हो लिया खाड़ा पर जाओ भाई अपने घर। नुए का भाई लोग बात। अरे यो नया प्रेत धोखा भाई, कृष्ण। नया प्रेत क्यों धोखा भाई तुमने? क्या का धोखा? किस चीज का धोखा? बावरी के तले धोखा रखा। बावरी के तले धोखा। देखिए भाई, बावरी के स्थान में बैठे हैं। दो लाडवा। दो लाडवा। मेरी बूझ गलत तो नहीं आई? सच्चाई है। और पहली बार तब मिले होंगे, राम अवतार पहली बार मिला होगा इस भगत तै भी, मेरे ते भी पहली बार मिला होगा, चंडीगढ़ तै रहे। इस प्रेत ने के के खटेबे कर दूं, बता दूं भाई। दो लाडू बावरी के नीचे खड़े होकर। मैं नू कह रहा हूँ, इस प्रेत ने के के खटेबे करे, या बात बताऊं कि नहीं बताऊं? बताओ। हैं? बता दूं? देखो, कद धोखा था यो तुमने? हो गए होंगे 20 या साल। अब 20 या 10 या कितने साल हो गए? काफी तो पहले तो 30 साल तक छुट्टी हो गई। फिर वो छुड़वा भी दिया था फिर। छुड़वा भी दिया। मैं तो आगे मत ना बताओ भाई। ये बात मैंने जो जितनी बात पूछी है ना, उतनी बताओ। हैं? कै साल हो गए? भाई, 20 से कुछ जाए में तो। हाँ, हाँ। 20 साल तक सुनो भाई, यो छोरा कितने साल का होगा? हाँ जी, 31 में लग रहा है। 31 में लाग रहा। सुनो भाई, एक मुंह पर चोट लागी थी, जड़ क्या था, चोट लागी थी, क्या के लागी थी? कोई निशान भी पाओगा भाई? किसका बाबा? ये छोरे का। वो भला के थी? ना, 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 खसरे की तो मेरे दोनों ही दूसरे का लगी। लगी थी पानीपत का। बस, आई पूछा। पानीपत का एक्सीडेंट हो गया। बस, गलत तो नहीं बताई भाई। ये नू ना बताते भगत, भगत फिर इनको बन तो जा है। वो भगताऊ चली गई जो खंडे के बांध बांध के ना और धोती गड़ा करती, वे भगताऊ नहीं रही। क्यों? 3 दिन तक खाड़ा बाजा करता रहा। हाँ। 3 दिन तक बाजा करता खाड़ा। और ये तो समैया भी भाई पैसे लिए हैं, पहले पैसे भी ना लिया करते। ठीक है, फिर तो जाबड़ा खा लिया करते। बेटा की यो जाबड़ा दे दे, मींडा करवा दिया, सूर करवा दिया, ये वो भगताऊ नहीं रही है। इब नहीं रही, इब तो बैर कसी चाल गई। बस बैर कसी चाल गई, तेरे में का, मेरे में कोई बैर कसी चाल गई। सुन भाई, यो घर पे घरा, थारे घरा चंडीगढ़ में किराए पे रहो, बताओ, होका लगाया था किसी ने? हाँ, पहले लगाया था। पहले, मैंने इनकी कही है ना, मैंने पहले नु कही, पहले होका लगाया था। लगाया। किसने बताई? वो भी भगत था, किसी ने उसने बताई थी। देख भाई, मैं नहीं ले रहा हूँ, भगता के नाम क्यों ले रहा? पूछ। वो कौन सा था भाई? कित का था? नू तो पूछनी पड़ा है भाई। पूछना पड़ेगा बाबा। पूरे था जी, उसमें, पड़ोस में था, आसपास। पड़ोस में, आसपास। मैं नाम भी नहीं ले, बूझ रहा था। सुनो मेरी बात। यो होका लगाया, फिर यो करंट इसके ऊपर बन जाए। शरीर में करंट बन गया। किसका बन गया? हैं? किसका बनाया? हाँ, बाबा, हल्का तो बना। फिर मैं इसकी तो बुझा देने लग रहा हूँ, ये बोलते क्यों ना, गूंगी का गुड़ क्यों खा? गूंगी का गुड़ मत ना खाओ, करो भाई बात ही बात। गड़े गिरा राम। राम राम बाबा, बच्चा को कृष्ण। हाँ। जितने भी बुझा बताई, वो एक भी फेल नहीं हुई। ना बाबा। सुनो, देखो, लाइन बिगड़ गई है, इनके लाइन बिगड़ गई। फिर एक जो पुजारी करवाई होगी माता। हाँ, करवाई। न्यू कह कर भाई, पुजारी में तो अच्छा अच्छा की निवाड़ टूट जा, थारे तो और के नाम। एक घर में कोई बरकत नहीं है। ठीक है, जो काम आगे बढ़ाओ हो तो वो उल्टा चला जा। के कहें? फिर दूसरी बात, भगत इनके घर का था मेरे को? ना जी। ना भाई, थारे घर का भी था इनको? हमारा घर का तो नहीं था। भाई, थारे लाग रहा था वो घर का ही हो गया। लाग्या था ना? लाग्या था ना? फिर वो थारे घर का नहीं होया। इब यो भगत लाग जाएगा तो थारे घर परिवार का हो जाएगा। इसका तो आच्छी बतलाओगे, भुंडी बतलाओगे और दुख सुख की बतलाओगे। हो गया? घर का हो गया कि नहीं हो गया? उसने एक भेंट ली थी भाई, भगत। ली थी भेंट। हैं? फिर यो तने, यो जिनावर करा था, क्या करा था? तो उस टाइम पे मैं जो था, बकरा, भाई, मन्ने जी, मैं तो, मन्ने जिनावर कह दी, तने बकरा कह दी। पूरा लगाया था, नहीं करना होता। मन्ने तो उसने लगवाया था ना, क्या है? राजा भाई। और सिंह बावरी का नाम ना अपने आप को मर्जी छोड़ देता। आपने अपनी मर्जी से करा था। अच्छा, उसका कोई रोल नहीं था? ना, अपनी मर्जी तो करया था बाबा। फिर ये उल्टी लाइन क्यूकर चल रही है, ये उल्टी सोच उसके धोरे क्यूकर जा रही है, न्यू बताओ। सोच तो थारे घर में कोनी, सोच थारे घर में कोनी, मैं वही फिर के उड़े ला दूंगा बाहर, घेर घोट कर उड़े लाऊंगा। यो होके भी उसने बताया, भगत ने बताया, बोले, नहीं, इनके मुंह इंसाफ है भाई। उसने बताया भाई, इनके मुंह इंसाफ है, और इसका शरीर भी हाल है। के आवे, सी आवे, सांप आवे, मन्ने नहीं। हाँ, बाबा। मन्ने नहीं बेरा भाई, जो दिखेगा वो बिकेगा। एक बार इसने बिठाओ, सरवण सिंह बावरी इनके घर का, एक और बावरी है इनके घर, वो भी छोड़ के जा रहा, मैं किसी का नाम नहीं लूंगा। वो भी देखो, फेर करनी कर जा भगत, कुछ करनी, कुछ करनी के भाग, फिर उनका पूरी होती नहीं करनी, पूरी नहीं होती उनका, ठीक है ना? करनी तो कर जा। मैं यो इस भगत की भी कह दी, यो भगत भी आ गया उसमें ते। भगत, भगत सब कही एक सी बात है, गलत कह दी, नहीं तो सही कही होगी भाई। भगत, भगत सब एक से हो गए, और वे करनी कर जा है, और उनके करनी उनके बस का नहीं। ठीक है, बताओ भाई, क्या आवा गाओ भाई, सरवण सिंह बावरी ने गाओ। चुकान की मसाणी है, ठीक है, या माता धूतणी आ रही है भाई थारे? हाँ, है बाबा। गलत नहीं आई भाई? माता धूतणी ने भी गाओ, ई छोरे का सुन मेरी बात। भगत तो कई साल हो जाते बड़े, झटके खूब लागे, झटके खूब लागे। और इस तरह जो छोटा है उसके भी झटके लाग रहे हैं। देवी जरूर ले ली कन्या शक्ति, पर आराम नहीं है उड़े, उड़े भी नहीं है आराम, नहीं है ना। उड़े भी नहीं है। इन्हें भी नहीं थी, पर इन्हें छोड़ छाड़ दी। बिठाओ भाई, कृष्ण की दुनिया। हाँ, हाँ। हाँ, बिठाओ। ठीक है। राम बोल दे भाई, राम बोल दे, राम बोलो। और पीछे छुटो। बोल पीपली खेड़े की, बोल कुराड़ खेड़े की, बोल चुकान मदान मसाणी माता धूतणी की। राम राम। राम राम, राम राम, राम राम। फिर बोलो राम राम। राम राम। फिर बोलो राम राम। ठाक भाई? हाँ, सब ठीक है। वे बालक भी ठीक है, रोहतक में? हाँ, ठीक है ना? फोन आ रहा है ना? हाँ, ठीक है बाबा। बहू का तकलीफ तो नहीं बनी? ना। भाई, तकलीफ क्यूकर बनेगी? हाँ, वो तो उड़े हो लिया था, हो ना? हाँ। हैं? हाँ। उड़े तो मैंने प्रगट कर दी थी। नू, पर देखो, बेटी थी, मैं कदे डोली नहीं बिठाता। ठीक है ना? कित के आदमी है भाई? ये चंडीगढ़ का है बाबा। गांव भी कौन? चंडीगढ़ तै आ रहे हैं और मुरथल में आ रहे हैं, खाड़ा बजा दिए कृष्ण ने ना? हाँ। करा लिया। कृष्ण करा लेगा, सुन ले बात। कुछ भी कोनी इनके घर में तो, सब ऊंचा बुहारी करके ले गए। होका तक नहीं छोड़ा। एक देवी की तस्वीर थी, वो भी नहीं छोड़ी। ते क्यों नौरते चाल रहे हैं? वो भी नहीं छोड़ी। वो भी नहीं छोड़ी भाई भगता ने, वो भी ले गए। बता भाई, होका, पंचायती होका भी ले गए भगत। देखिए भाई, जुल्म कर दिया ना। जुल्म है। हैं? बस, बस, क्या करूं? जो सारी ये होका चला गया, सोच चली गई। सोच तो पहले ही छोड़ दी थी इनने। नाम ले लिया, काम ले लिया। देखो, नाम लिया है भगवान का, काम भी भगवान करेगा, तो थारा तो काम में ना बना। बना भाई। कुछ ना। मेरे जमाने में कुर्ते चाला करते, कुर्ते के दो बटन लागा करते, तीन बटन लगा ले जी। बटने खुल गए, छाती के के रहा, कुछ भी नहीं, हवा लागेगी, हवा आवेगी, पका पक जाएगी। गलत तो नहीं कही? इतने परेशान है, इतने परेशान है, बहुत ज्यादा है भैया। ये बात बेटी भी बोल सका मेरे आगे कोई सी। हाँ बाबा। है ना? हाँ। फिर यो रात ने, इस बेटी का क्या नाम है, नू बताओ। अनीता। अनीता। रात ने कटड़ी लाग जा है। हाँ, लग गया बाबा। गलत नहीं आई? सच्चाई है। देखो भाई, इस बात ना तो कोई रोक नहीं सकता। कल मेरे तो भगत ना बहुत बात करी है कि भाई हर की बेड़ी, गूगा की बेड़ी, कोई सा भी आ जाइए, चंडीगढ़ में भी छुट्टी दे दी, चाहो चंडीगढ़ के आ रहे हैं नहीं। भाई, छुट्टी तो उड़े तो मस्जिद को जावेगी, ठीक है ना? सही बात। अब जिसके मुंह जाए नहीं देगी तो छुट्टी क्यों कर देगा? सही बात। पहलवान दंगल में कूदेगा, कूदेगा ना? बिल्कुल। और फिर छुट्टी दे दे भाई। मन्ने आज तक कोई भगत टकराया नहीं, फेर कहूं मैं, फेर कहूं, मन्ने नहीं टकराया भाई, जो मेरी बूझा ने फेल कर दे। सही बात। ठीक है, मन्ने नहीं टकरा लिया, ठीक है। पर मेरी बात सुन ले, विधि बाणी 40 बेटी था इनके घर में। पहले या परेशान थी, या पकड़ ली, बुझ गई। हाँ। देख, 35 साल की बूझा मारी है, देख। ठीक, या पकड़ ली। और फिर इसके परेशानी बन गई। क्या नाम है भाई तेरा? राम अवतार। इसके परेशानी बन गई। अच्छा बोला करता, शरीफ ना था, खूब अच्छी बोल चाल भी थी, चंट भी था। इसके कम से कम भी 15 साल तक इसकी घट पैसा बिठा दिया, यो बोलने ना रहा। यो करतब चला 15 साल, 15 साल हो गए करतब चाले। बेटे न्यारे पाट गए, आदमी का बोलता बंद कर दिया। फिर इस पे चीज भेजी, क्या नाम था? नीता नाम। नीता नाम था, इस पे चीज भेजी। देखो, बुखार चढ़ना तो एक बहाना बन जाया कर। उस टाइम पे बीमार हो गई थी। हाँ बाबा। कितने साल की, बताइए भाई, बताइए। कितना टाइम हो गया? राहुल भी ये बच्चे होने तो पहले की बात है ये। ठीक ठाक है भाई। हाँ बाबा। ठीक की तो बाबा की को चोट हो गई लगी। हाँ? चोट। हो गई थी बाबा बीमार? हाँ, बीमार हो गई थी। कितने साल हो गए? जी, बालक ना होते इसके जी। हाँ। हुई थी? पकड़ ली, नहीं आई? हाँ। फिर इनके घर एक और करतब चला। यो हांडी सी, छोटी सी हांडी आई। हाँ बाबा। दरवाजे में। हाँ। आई थी, आई थी। बाबा देख, इस बात का नहीं बेरा। नहीं बेरा तो मैं खोल के बताऊंगा। हाँ। बिल्कुल। हांडी का नहीं बेरा। मैं बताऊंगा। देखो, दीवा आ जा तो बेरा लाग जा। हाँ बाबा। दीवा भी आया। और भाई वो हांडी आई और फुट्टी और करी गई। फोड़ दी भाई, रात ने कुत्ते भी है, आदमी भी है, कोड़े का फुट्टी पाई। तो सुबेरे उठे तो फुट्टी। बाबा, चंडीगढ़ में कि गांव में? मन्ने नहीं बेरा कौन से गांव में, तो चंडीगढ़ की आ रहे हो तो चंडीगढ़ की पूछा दूंगा, और गांव की आओगे तो मैं गांव की बताऊंगा। ठीक है बाबा। चंडीगढ़ में। होया होगा, नहीं ध्यान है इतना, नहीं होया होगा, पक्का होया होगा। सुनो। अपन बोले ना। ना, ना, मेरी बात सुन ले, ये तो कमरे भी बदल लिए। देखो, कमरे बदल लिए तो एक में आ जा लौंग, दो में आ जा, तीसरा बदला होगा। ना बाबा, एक के। तो ये तीसरे घर की बात आई में तो। ये बाबा, एक के महीना होया मतलब। मन्ने नहीं, मेरा तीसरे घर की बात आई। मैं फिर वो बात आवा, यो लोंग आ रही है। हाँ। आ जोड़े ते चल रही है। लोंग इब ताई नहीं, फूल ज्यादा करना, इब ताई नहीं। या बीरबानी दिखण लाग रही, हाँ बाबा। सरेआम दिखे। हाँ। एक यो बालक के रूप में दिखे सरेआम। हाँ बाबा। फिर एक सबर सिंह बावरी के मरघट की कालका भेज रखी। कितने बकरे दिए? बकरा भी दे दिया। हाँ, दिया। सबर सिंह बावरी का बकरा दिया भाई। दिया। अपनी मर्जी से भाई, मेरा बालक ठीक ठाक रहे। हाँ, दिया। देखो, फिर वो बात है, वो भी सबर सिंह बावरी तो 36 भूतां का एक भूत से। गलत है, उसके दरबार पे हूँ। सही बात है। ठीक है ना? और उसने बना रखा मैं भगत। सही बात। पहले तो हमारी मानता उसकी थी, सबर सिंह बावरी पीरां का पीर, और भूतां का भूत। यो दूसरा बावरी क्यूकर आया? बाबा, ये तो हमने नहीं धोक रखा दूसरा। मैंने नू कही ये धोक रखा। धोक रखने की नहीं कही। यो पूछो दूसरा है कौन सा बावरी? ओ, केसर मल म्हारा चाचा ने धोक रखा। बस आगी भाई मार। अपना बंदूक ले रखी है। ली। भाई सुनो, मेरा आगे आई ना पूजा। हाँ। पूजा इसी दे दी तो मैं तुक्का की पूजा भी दे दी। हाँ। ठीक है? बात तो सच है। केसर मल बावरी की पूजा आई, मैंने कोई दूसरा बावरी क्यूकर आया? या है बात कही? हाँ। सुनो भाई, देखो, लोहा ने लोहा काटता सुथरा ना आया। और आज तो मेरी बात सुन ले, समाज ने समाज काट रही है। वो तो है। समाज ने समाज काट रही है, क्यूकर? तने देख के राजी नहीं है समाज। पीछे कौन है? तू ऊपर उठ जा, तू उठ जा ऊपर, तने काट दे। बिठा देगी नीचे। भाई, ये क्यूकर उठ रहा? और नहीं तो समाज ने एक राखना चाहिए, भाई, ये मेरा परिवार, यो भी मेरा परिवार है। मारेगा तो परिवार आला मारेगा, मारेगा ना तो अपना मारेगा, दूसरा कोई नहीं मारेगा। देख ले मैं कित बोल रहा हूँ, बूझो भाई एक बार इनते। यही आया भाई। बोल मंगिया साहब, खदर साहब को चांदनी चौक मिट्टी के ढेर की राम राम। राम राम बाबा, राम राम। राम राम। हाँ भाई, कुछ समझ में आई नहीं आई? हाँ बाबा, जो बताई बात मैं समझ में आई। कुछ पूजा भरी नहीं भरी? पूजा भरी बाबा ने। ठीक है ना भाई? पूजा तो भरी। बिठाया था। हाँ बाबा। चलो, बिठाया था, क्या है? बाबा, कुछ ना आया, बच्चा रे बाबा। और झटका मार के, के साहब, ये तो बोल लेना, चलो, ये बेड़ा कौन है? शीशा, राम दुआ, कुछ? ना, कुछ नहीं। कुछ नहीं। भाई, छोरे के मन में रुचि है भगत बनने की, बूझियो। हाँ भाई। भगत बनना चाहो भाई? घर में सुख शांति, बड़ी सुख। बहुत बढ़िया बात है। पहले सुख शांति, अब फिर भगत भी बन जाएगा। हाँ, रुचि है ना? हाँ। सुनो, नू क्या करे फिर, कहते कुआते मर गए, नू का अपनी मूछ दूसरे के हाथ में नहीं दिया। आज यो भगत चाख लिया, फिर दूसरा भगत चाख लिया, फिर तीसरा चाख लिया, चौथा चाख लिया। गलत नहीं है? सही बात। देखो, आज भगता उतरेगी चेले मुंडन की, भगता उतरेगी चेले मुंडन की। भाई, वो तेरे राज्य में तो किसी ने भगत बनवा के भी राजी नहीं, नू का भगत और भुगत। ठीक है ना? थारे मन की बात कदे, नू कहते भाई, म्हारे मन में भगत बनाने की थी और देवता ने बना दी। गलत नहीं फिर सर? सही बात है। यो भी ठीक कही छोरे ने। भाई, पहले घर का आलंगा साफ करो, फिर देख लूंगा। या बात कही ना? तो फिर सर, मेरी बात सुन। मन्ने तीन चीज नजर आई। एक यो जो पुराना बताया था मैंने, शुरुआत है 35 साल पहले, यो छोरा मर रहा है, ठीक है। यो जिंद बन रहा है इनके गांव में। फिर एक यो प्रेत है भाई, धोखा और कदे धोक लिया, कदे ना छोड़ दिया, नू है। दो होगी, एक या मरघट की कालका, तीन होगी। अच्छा भाई, बहू दोनों बहू, तीनों बहू दब्बे भी है, अच्छे भुंडे सपने भी दिखे है, ठीक है ना, घर में कोई बरकत नहीं है। और भाई कई बारी खून के छिट्टे आए घर में। आई भाई। आई भाई। आई बाबा। यो करतब चलाया था, भिखा कह के गया होगा, करतब चल रहा, देख ले, कत्तर कत पुरानी बात होगी, आज ये मेरे धोरै आए। ये भी फिर वही बात आवा, लुट पिट के आए हैं, बहुत लुट पिट के आए हैं, भगतां धोरै बहुत। देख ले बात, देवी भी ले ली कन्या शक्ति, फिर भी आराम नहीं होया, और आज भी घर में है ही नहीं के। और होक्के तक ले गए, बता दी ना भिखा ने, फोटो तक ले गए, कुछ नहीं छोड़ा भाई। पित्तर का मोहरा भी नहीं छोड़ते भाई वे, कुछ नहीं। फिर दे दिया तो मतलब बाकी देता क्या होगा? हाँ, कुछ भी नहीं करूँ। पित्तर की लाठी भी ले गए थे ठा। देवता ने ले गए। क्या है भाई, कुछ के कहा था भाई, पूछिए। हाँ जी, क्या कह रहे थे भक्तों के बारे में? पित्तर की लाठी भी ले गए ठा के। और कुछ भक्तों के बारे में भी कह रहे थे आप। जो थारे पित्तर की लाठी मोहर नहीं है, थारे देवता की तरह है। अपनी दुकान बना रखी है, जिस थोड़ी आमदनी दिखे, वो मंदिर बना के बैठ जाए। हाँ। न्यू कह रहे हो। ठीक बात। ना दुखी है, आ तो अगला कह रहा है, दुख रो रहा है। गलत तो नहीं कही? अगला दुखी है, देख ले, चंडीगढ़ तै और मुरथल का खाड़ा टिकवाया, अगला दुखी है। अगला दुखी है तो मेरी बात सुन ले भाई, चौरे खड़ा हो जा, काली कुंडी का खड़ा हो। पूजा भरी है? हाँ, भरी। भगत तो कुछ नहीं बताई? ना, ना, कुछ ना बताई। आड़ा तम डांट आए, यो समैया है, यो छोरा बड़े मलिक का भी है, समैया राहुल है, अरे यो गनौर तै भी है छोरा, यो खैरपुर तै भी है। भाई तारा भगत तो नहीं पूछी है, भगत ने तो पूछ। ना बाबा। पूछी। हैं? पूजा एक नंबर की नहीं होगी तो बता दिए भाई। हाँ। पूजा सारी बेटा भरा ना भाई। सुन भाई, पूजा एक और आ रही मेरे को। जो यो परेशानी घर में दिख रही है, एक तो यो चुक्कर बनी के भाई यो तीसरा चौथा घर था गांव में, इनका ताऊ है, चाचा है, कौन सा था वो भगत था, बताइए भाई। हाँ, था। सारी सोच उड़े जा रही। ताऊ था हमारा। सारी सोच उड़े जा रही, इनके घर में नहीं कुछ भी, निरे कढ़ाई बोतल कर लिए, निरे बकरे काट लिए, निरे मुर्गे कर लिए, होली दिवाली पे करड़ाई आ जा। हाँ बाबा। होली और दिवाली पे करड़ाई आ जा, बेचारे बच क्यों कर रहे हैं? हाँ बाबा। ठीक है। हाँ तो भाई मेरी बात सुनो, और कुछ तने बूझा बूझनी हो तो मेरे तक बता। अपने मन में कोई संतुष्टि वाली कोई बात पूछनी है, कोई बात रह रही है मन में? हाँ, देखो चंडीगढ़ बहुत दूर है। आप चंडीगढ़ से आए हो, पहली बार आए हो, तो आपके मन में कोई सवाल हो, कोई बात हो, कोई रह रही हो तो बाबा भाई हो, पूछ सकते हो। मैं तो फिर कहूँ, मेरी बात सुन ले भाई, खर्चे में खर्चा करवा दिया, भगत बनेगा तो अपने घर की संभाल लेगा ले, ठीक है, आगे तेरी मर्जी है। मैं तो ना डंडा देगा, ना तो किसी देवता ने पूजवाता आज तक। और भाई फिर कहूँ मैं, निरे भगत देखे होंगे, तने आए भी होंगे, मेरे जिसी पूजा नहीं है, मेरे जिसी पूजा ना पाओ। एक बाबा, ये घर की सोच का। भाई मैं के कहने लग रहा, समझ में नहीं आई? यो सोच की तो नहीं है। पूछो ना, पूछो तो बाबा को। हाँ, पूछ ले भाई। कहने का मतलब ये हो, जो घर की सोच है, हाँ, जो इसका सिस्टम, मतलब, कुछ खेलना चाह रहा है या भी ये सिस्टम इसका? सारी कह ले, और कह ले जो तेरे मन में, फिर मैं एक के बाद तो तोड़ करा दूँ। और भाई कुछ? और भी देख ले, घर जाकर कदे न्यू कह दे, मैंने तो ये बात ना पूछी। ना, ना। सोच, मेरी बात सुन ले, पहली बात तो सोच नहीं है घर में। कोई देवी देवता नहीं, घर बंधा पड़ा है, घर बंधा पड़ा है, ठीक है, घर बंधा पड़ा। यो ही फिर दोबारा मेरी बात सुनो भाई, जोत बत्ती बंद करके तो पर्चा दिखाओगा भगत। किसन? हाँ, ठीक है। जोत बत्ती बंद करके पर्चा दिखाओगा, किसी के धोखा पानी नहीं खिंडवाओगा, ठीक है? ना थारता कोई भेंट, ना थारता कोई पूजा, फिर कहूँ मैं फ्री सेवा है। कोई न्यू कह दे, सुनो भाई, मेरे धोरे बात एक और आई थी, कोई न्यू कहे 21,000, कोई न्यू कहे 10,000, कोई न्यू कहे 20,000। सुनो भाई, तना खर्चा करा ना आखन, करा ना? कितने पैसे लागे होंगे? किराया भाड़ा लागे होगा? किराया भाड़ा। 10-15 हजार तो लाग लिए होंगे ना। भगत बुलाया, तन्ने बुलाया, अपनी मर्जी ते नहीं आया, नहीं आया ना। तो भाई मेरी बात सुना, करोगे खर्चा, मिलेगा पर्चा, देश में गाओगे चर्चा। बोलो ठीक है? महाराज की। गलत तो नहीं कही भाई? कितने मुंह पीट लो, कितने मुंह पीट लो, सारे भगत, मेरी बात सुन ले, मेरी फ्री सेवा, सारे भगत भेंट ले अपने अपने देवता की। मैं एक पितर हूँ, मेरी कोई भेंट ना बनती, जायज बात है ना? बिल्कुल। मेरी कोई भेंट नहीं बनती भाई, कोई तो सबर सिंह बावरी ने माने, वो भी भगवान है। कोई अपने सेवादार का लेवे, कोई अपनी माता मसाणी का लेवे, कोई माता धूतनी का लेवे, मैं कुछ नहीं लेता। फिर कहूँ मैं, फिर कहूँ मैं कुछ नहीं लेता, मेरे दोनों की सेवा भाई। कोई 30,000 नहीं लिए तो 20,000 नहीं लिए, कोई 40,000 नहीं लिए। क्यों भगता ने न्यू कह दिया भाई लुट्टा है, क्या है ना? लिए तो नहीं देते हैं भाई, मुंह तो ना करके बोल दे। ना, नहीं लिए। नहीं लिए ना? क्यों, बात आई थी मेरे धोरे कृष्ण। ठीक है बाबा। हाँ, मेरे धोरे बात आई कि भाई फलानी बात, ढिकनी बात। भाई मेरी फिर कहूँ मैं, मेरी फ्री सेवा है। मेरा बूझा 1 रुपया नहीं, घरा जाओगे ना, जिब भी फ्री सेवा। कितने जंगल में बुलाओगे तो फ्री सेवा, और आज मुरथल में बुलाया तो मेरी फ्री सेवा भाई, ठीक है? देखो सुनो, गाड़ी आला अपने लेवेगा, समय अपनी दिहाड़ी लेवेगा भाई। तेरा सामान लगेगा, अठन्नी का लगा, चवन्नी का लगा, सामान आले के धोरे दुकान आला अपने लेवेगा। गलत तो नहीं कही? ठीक है। हाँ, हर उस खाड़े में न्यूए कह दियो भाई, हर खाड़े में करियो यो बात के भाई क्यों मुसाल की कहा तो करें कृष्ण, तेलिया की तेल जल जाएगा और मुसालिया की मुसाल जल जाएगी, और फिर भी खरा नहीं उतरेगा। क्यों? फिर बात तो होट तो पिटे जा, दुनिया पिटे, दुनिया पिटे, पिटने दो भाई, मेरी बात तो यही रहेगी भाई। ठीक है, मेरी बात बोलो गुरु पवित्र महाराज की जय। ठीक है भाई। अच्छा भाई, समझ में आ रही हो तो उतारा बनाओ। अब एक बात पूछनी थी। भाई, मैं फिर कहूँ, मैं एक बार पूछ ले। कई साल से तो शरीर में परेशान ज्यादा हो रहा है, कमर से। ये डॉक्टरी है या मान ले घर की दिक्कत है? तेरी है? हाँ, मेरी। तेरे। यो मैंने शुरुआत में बुझा दई भाई, होके बताए थे, और करंट बनेगा। बताए थे ना? हाँ, भाई। तो यो ये दर्द है। ये भी इसने देखो, मोनिया है, ठीक है, किस ने ठा होगा, एक ने ठा होगा, दो ने ठा होगा, तीन ने ठा होगा, के बेरा भाई, उसका कोई बेरा नहीं। ठीक है, देख मैं फिर कहूँ, सोच में प्रेत है, प्रेत इसा आंडी है, सासी का है, अच्छे अच्छे रोग ने तार देगा। जो न्यू कहना मैं खुम्बी खाऊं और दोबारा नहीं आया होगा। आज ताई साल में दे है भगत, पंचायत दे है ना साल में। हाँ बाबा। साल में एक बार दे हो भगत, रोज रोज नहीं मिंडे बकरे कटते इस घर। साल में दे है, साल। ठीक है? उसमें नीचे नहीं रलानी उतरना दी तो वो भी जा फ्री सेवा। ठीक है? ठीक है। ठीक है। हाँ। और बुझ जाओ तो और बता दे भाई, मैं फिर आऊंगा, फिर आऊंगा, फिर आऊंगा। जय हो बाबा। बोलो गुरु पवित्र महाराज की जय। चांदनी चौक टिकटेर की राम राम। राम राम बाबा। राम राम। राम राम बाबा। राम राम। भाई मेरी बात सुन लो। मुरथल में आए, सबर सिंह बावरी की भी जय हो। जय हो। केसरमल बावरी की भी जय हो। जय हो बाबा। हरी सिंह की बावरियों की भी जय हो। जय हो पांचू बाबा। बावरिया की जय हो भाई, इनका अखाड़ा आड़ै होया। जय हो बाबा। ठीक है, दो चीज तार दी भाई सोच में। अच्छा। क्यूकर? एक तो यो बालक के रूप में दिखा करता, कितने भगत आए, कितने भगत चले गए, न्यू मात्रा। एक या बीरबानी थी भाई, जो परछाई के रूप में दिखा करती, यो भी न्यू के भगतां ने बोतल में फिट फिट करके न तार दी, कालखा बना बना के न तार दी, पर यो नहीं उतरी थी। दो चीज तार दी भी, एक रहेगी। ठीक है। एक महीना, सवा महीने बाद थारा राम लाग जा तो कोडे कोडे आ जा। ठीक है। कोई भेंट नहीं है, कोई पूजा नहीं है। ठीक है बाबा। ठीक है, मेरी करनी कारण चाल पड़ी। ठीक है। जुकर मेरी पेड़ धरूं मैं, नुए पेड़ धरते ही चली गई हो। कदे नहीं दुख तकलीफ आवेगी। दोनों। ठीक है? ठीक। दुख तकलीफ नहीं आवेगी भाई। ठीक है भाई? ठीक है भाई। हाँ, एक बारी भगत का चक्कर लागता हो चंडीगढ़ तो अपने घरां बुला लियो, चावल फेंक आओगा थारे घर। ठीक है भाई? अच्छा भाई, मुनगे की नाड़ तोड़ दो। ठीक है बाबा। ठीक है भाई, चालू। अच्छा बाबा। बोलो कुदवी पितर महाराज की जय हो। बोलो पांचों बावरियों की जय हो। बोलो मुरथल धाम की जय हो।